चली बचपन के याद कल जाओ ताजा तबे नु आई माजा। तो चली बताओ तनी कहानी। आज टिकोरा गई है। टिकोरा जान तनी आम के बच्चा के कहल जाला। आज कहानी बताओ तनी बचपन के, बहुत ही मजा आई। का कहल जाओ, पहले का करी सन कि दूसरा के पेड़ पर से आम तोड़ के लिया सन, खाए में बड़ा मजा आवे। जब धरा जाइ सन तो कहीं सन जान तनी हमरा से ढेला चली, अरे दरअसल में आजो हम वही चोराइए के खात सन आम ना टिकोरा पट्टीदार के एगो पेड़ रख गई हो सन, तूर के लिया के खाता सन। अरे खाइला से मतलब बा का भाई, तू खा तरह का? अच्छा खा, तू तो छीला तरह दांते से। अरे बाप, घोटात नहीं खे एकरा से। कि भाई लोग हमनी के लइका रहनी सन तो आम के अठिया निकाल के अब बहुत आदमी एंगा कइले होखी कि कुकुर माछी हेकर बियाह कहाँ होई, तो लोग कइले बानी। अरे कहना क्या चाहते हो लोग कि ना हेंगा कर देम सन तो जाई पूर्व पश्चिम तो पता लग जी कि कामना के बियाह कहाँ होता है। जानते हो कि हम लोग आम के अंदर ई सब कुछो ना होला। बचपन में हमनी के घोड़ा के गधा कह देते सन, गधा के घोड़ा। ऐसा ही ई सब बियाह के डायरेक्शन जोन बानू ई अगुआ बतावला, हमनी के थोड़ी न बतावनी सन।